जगराम उराँव दव पैरी सर बआलदस, दव पैरी। तो इन्ना एकासे कर नीम थंबनेल नू ईरकर दिम होचकदर, इन्ना चार पाँच गो टॉपिक रई, अइते कुना मेन्ता रई। तो अबड़ा तिम इन्ना मेन्ता रओ, एन घोखदन का होरमर एकदम सपड़ारकर रअदर होते। तो इन्ना टोटल मेन्ता 51 गो रई, ओन्टा बग्गे रई। तो एन्देर नन्ना रई निमा गे होरमर गे एकदम दव कुना उतारा नन्ना रई, है मला। तो चाड़े चाड़े होरमर लाइव चइल बरा, और होरमर गे लाइव नू कमेंट नन्ना रई। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो। इदिन जे निम्है मझी मेन्ता ओन्दरकदन, अदिन भले निम्है मझी होरमर मझी नू 1 घंटा नू तेंगोन, पहें इदिन एंगा कमआ गे 4 घंटा लग्गी काली संगी बगरो। तो कम से कम नीम बरा और प्रैक्टिस नना, ताकि निम्है जे बिड़ना रई आद सेब्बा मनो कालो। उन्दुल नू एन्देर हूँ मल मनी संगी बगरो। तनी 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 नन्ते नन्ते उन्दुल कोहाँ रिजल्ट ख़क्खरी। अगर नीकिम घोखनर मा कि एक दिन नू हुरमी मनी काली, उन्दुल नू हुरमी मनी काली, तो आद उन्दुल नू एन्दरा हूँ मल मनी, आद केरमे केरमे हुरमी मनी। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। टाइम टेबल होरमर गे तेंगका रई, फिर भी बरआ गे बग्गे देरी मनी काली। चले गुचा, और नाम इन्ना ता मेन्ता स्टार्ट नन्दत है मला, बग्गे नेकानुम असरा मल्ला एरना। नम्है मेहनत वाला मेन्ता रई। और निमा गे जे भी रअदर होरमर गे कमेंट नन्ना रई है मला। तो गुचा नाम ओरे नन्दत। इन्ना ता पहला नंबर नम्है मेन्ता रई, बई अरा मुई एड़ो ती फुरचारई अदिन तेंगा। मतलब ई जे बक रई अदिन बई होले बई अरा मुई एड़ो ती फुरचारई, तो एकादत फुरचारई। कंक कंडो, दूसरा रई अदिन इदिन, आँच आव, गंगा गंडा। तो बई अरा मुई ते, मुकेश उराँव गुड मॉर्निंग सर बआलदस, गुड मॉर्निंग। तो बई अरा मुई एड़ो ती एकदत फुरचारई संगी बगरो, अदिन कमेंट नना तो। का A, B, C, D, मतलब बई अरा मुई एड़ो ती एकदा फुरचारई अदिन तेंगा तो। A, B, C, D एन्दरा आंसर मनो कालो अदिन कमेंट नना। बई अरा मुई एड़ो ती फुरचारई। तो उतारा बरआ लगी दा B बरआ लगी। और C बरआ लगी और A हूँ बरआ लगी एरालदन। तो इदी ही उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही उतारा मनो कालो नम्है मानिम उतारा मनो कालो इदी ही, इदी मनो कालो C मनो कालो संगी बगरो, आँच अव। इद एन्देर मनी बई अरा मुई एड़ो ती पुरचा रई, है मला। और एरा इसन बई अरा मुई एड़ो ती पुरचा रई अगर बाचा मला, होले अदिन नीम ध्यान के एड़ो ती पुरचा रई, मतलब जे भी इसन टूड़चका रई आँच तो अदिक मइय्याँ एन्ने का लक्की रई, एन्ने का ईद, ईद लक्की रओ, ईद। एरालदर मला। जब भी अगर बई और मुई एड़ो ती पुरचा रई तो मइय्याँ ईद लक्की रओ, एन्दराम भी टूड़चका रई अदिक मइय्याँ ईद लक्की रओ, अदिक मतलब नमा गे अख़ना कना रई कि ईद बई और मुई एड़ो ती पुरचा रई। और जब खाली बाचिच्चा कि मुई ती पुरचा रई, जब भी मुई ती पुरचा रई बाचिच्चा, तो अइय्या ध्यान चिअना रई कि मइय्याँ खाली बिंदु लक्की रओ, ना लक्की रओ, हाँ मा? मइय्याँ खाली ना लक्की रओ, खाली गंगा लिखचका रई, गंडा लिखचका रई, ईद खाली एन्देर मनी, ईद खाली मुई ती पुरचा रई, एन्ने रहत रई, आद खाली मुई ती पुरचा रई, और ईद इसन रई, ईद इसन एरा आँच अव, एन्ने मइय्याँ मतलब एन्ने का बिंदु टिचका रई, इसका मतलब ईद बई और मुई एड़ो ती पुरचा रई। अब एन घोखदन कि निम्है डाउट क्लियर मंजा केरा होते, जैसे गंगा, गंडा लिखचका रई, तो इदिन अख़ना कना रई कि ईद खाली मुई ती पुरचा रआ लगी, ईद खाली मुई ती पुरचा रआ लगी, और ईद बई मुई एड़ो ती पुरचा रआ लगी, है मला। तो एन घोखदन का डाउट भी निम्है क्लियर मंजा केरा होते। अन्नेम एरदत गुचा सवालन बुझते भी काना संगी बगारो। तोड़ गही फुरचारना अड्डा एवंदा मनी तेंगा। तोड़ गही फुरचारना अड्डा एवंदा मनी। सोय, सय, नाख, पंचे। तो तोड़ गही फुरचारना अड्डा एवंदा मनी संगी बगारो। सोय, सय, नाख, पंचे। कमेंट नना इदिन। तोड़ गही फुरचारना अड्डा एवंदा मनी काली। तोड़ यानी वन गही फुरचारना अड्डा एवंदा मनी काली संगी बगारो कमेंट नना। सोय, सय, नाख, पंचे। C बरआ लगी। C उतारा बरआ लगी कि सोय। और कमेंट नना संगी बगारो, जामोर गे कमेंट नन्ना रई। तो एरा संगी बगारो, तोड़ गही फुरचारना अड्डा एवंदा मनी, तो इदी गही तोड़ गही फुरचारना अड्डा मनी काली संगी बगारो, इदी गही मनी काली सोय मनो कालो, सोय, सोय मने मनी काली नम्है छे, है मला, इदी गही फुरचारना अड्डा एवंदा रई, छे रई। तो फुरचारना अड्डा छे गो रई, आ छे गो नू एन्दरा एन्दरा रई, अदिन एरा मेना लवा। जैसे आद ओन्टा नाम कनकली मेलखा, मेलखा करे ओन्टा हनी फुरचारई मेलखा। इया एन्दरा एन्दरा चिल बरो, तो इया नम्है चिल बरो इसन, इया मेलखा नम्है चिल बरो, का, खा, आ, आ, ई कंठ, मेलखा इदिन दूसरा हनी बक नू नाम कंठ हूँ बआ ओंगदत, कंठ। ई तोड़ गही फुरचारना हनी बरी। और ओन्टा मनी सोय गो नू ओन्टा मनी तलवा मनी काली, ओन्टा एन्दरा मनी काली तलवा, एन्दरा मनी काली तलवा मनी काली, फिर ओन्टा मनी काली पल, पल मनी काली, फिर ओन्टा एन्दरा मनी काली पल, फिर ओन्टा मनी काली कावला, फिर ओन्टा मनी काली सुमड़ा, फिर ओन्टा मनी काली मुइता, है मला। छे गो मनी, इदी गही मानिम उतारा मनी कालो छे गो मनी काली। जैसे तोड़ गही फुरचारना अड्डा एवंदा मनी, तो इदी गही मनी काली छे गो। और छे नाम कुँड़ुख़ नू एन्दर बअदत, तो छे नाम कुँड़ुख़ नू बअदत सोय बअदत। एन एकासे बाचकचकन गिनती नमा गे याद उइना रई, ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, सोय, सय, अख, नय, दोय। है मला, तो इदिन याद उइना रई, तबे इया भी बढ़िया से लौरओ। अब इसन एरा आगे एरदत। तीसरा नंबर रई, एका तोड़ गही फुरचारना मेलखा ती मनी, अदिन तेंगा। एका तोड़ गही फुरचारना मेलखा ती मनी। एकदा तोड़ गही फुरचारना मेलखा ती मनी संगी बगारो, कंठ ती मनी। मुकेश उराँव बआ लगदस, एकदा टॉपिक बचतो अदिन पहले तेंगके, तो थंबनेल नू एन तिंकम रहचकन, बचतचका बओय चे होले बचतचका भी रअदन, पहें इदिन ढेरे पहिले बचतचकादन, नीम अइय्या बेद्दोर मला होले ख़क्खरो कालो, लेकिन इदिन पुना से फिर बचतोन, लेकिन बचता पोलकन, अदी चलते एंग्है सवाल कमते दिम इदा बेड़ा बिच्चा केरा, लेकिन अगले बार एन चिहुट ननोन कि एक दो बार इदिन बचतोन, उसके बादिम अदिन ओन्द्रओन। चले, इसन इदी गही उतारा चिआ, एका तोड़ गही पुरचारना मेलखा ती मनी, अदिन तेंगा। C उतारा बरआ लगी, जमो उतारन ही चिहुट नन्ना रई जमोर गे। और इबड़ा हुरमी दी इम्पोर्टेंट मेन्ता है कि इबड़ा प्रैक्टिस है कि प्रैक्टिस। दौ पैरी सर बआलस, दौ पैरी। तो एका तोड़ गही पुरछारना मेलखा ती मनी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, B मनो कालो। है मला? अ, आ, क, ख ईद रई, जे ईद मनी काली नम्है मेलखा ती मनी काली। मानिम उतारा B मनो कालो, जगराम उराँवस गही B उतारा बरआ लगी। अन्नेम एरा ई मेन्तन अम्बा चिआ, आगे बढ़रदत नाम गुचा। अब इसन एरा आगे एरदत, तोड़ गही फुरचारना अड्डा ती एकदा तोड़ पल्ल ती मनी, अदिन तेंगा। तोड़ गही फुरचारना अड्डा ती एकदन तोड़ पल्ल ती मनी, अदिन तेंगा। एरा संगी बगारो, इदिन एक नंबरिया मेन्ता नू ढलचका फिर आचकन जो नीम खाली कमेंट नू मा जवाब चिचकर, एन्नेम खाली लौचका चिचकर, एकन तुक्का लौना लेखा। इदी गही अक्कुन उतारा मानिम उतारा नना एन्दरा मनो कालो। तोड़ गही पुरचारना अड्डा ती एकदा तोड़ पल्ल ती मनी। नीम बआ बआ भी एरा संगी बगारो, बआ बआ भी एरोर मा लो, एन्नेम एन्नेम पता चलरो कालो, नीम बआ के तो कम से कम एरा इदिन। इसन ऑप्शन रई, इसन एरा, त, थ, द, ध, न, च, छ, ज, झ, आ, एन्ने कम से कम बआ के तो एरा नीम, प, फ, ब, भ, म, ट, ठ, ड, ढ, न। एकदत पल्ल करी बरआ लगी, एकदत पल्ल करी बरआ लगी, अदिन नन्ना रई का? तोड़ गही पुरचारना ती एकदन तोड़ पल्ल ती मनी, अदिन तेंगा। एकदा वर्ण रई इबड़त जे पल्ल ती बरआ हेलरकी रई, पल्ल ती बरआ हेलरकी रई। तो च, छ, ज, झ, B निम्है उतारा बग्गे आलर गही बरचकी रई रअलदन। तो च, छ इबड़त पल्ल ती कहाँ बरआ लगी इबड़त? इबड़त च, छ पल्ल ती कहाँ बरआ लगी? इबड़त तो मा बरआ लगी, इदा ईद मा बरआ लगी, A number बरआ हेलरकी रई, A number इदी ही मानिम उतारा मनो कालो। नीम एरा त, थ, द, ध, न, एरा पल्ल करे बरआ लगी कि मा त, थ, द, ध, न, हैं? तो इया तनी सुन निमक बआ बआ भी एरना रई, होले तब दम और दव मनो कालो। चले मुन्दा एरदत नाम, A उतारा बरआ लगी, A मानिम उतारा रई, फिर मुन्दा एरदत नाम, गुचा, कत्थाय नू सन्नी सरा एकदन बानर, कत्थाय नू सन्नी सरा हक्कुन एकदन बानर, अदी गही उतारा कमेंट नना बगारो, कत्थाय नू सन्नी सरा एकदन बानर, तेंगा। ऑप्शन रई इसन एरा, इबड़ा नू सन्नी सरा एकदा रई अदिन छटना रई संगी बगारो। आ, ई, उ, ए, ओ, अंग या आ, ई, ऑप्शन इसन एरा, या फिर B रई आ, ई, उ, ए, ओ, या आ, आ, ई, ई, उ, ऊ, एकदा मनो कालो इदी ही। कत्थाय नू सन्नी सरा एकदन बानर अदिन कमेंट नक तेंगना रई। एन्ने होरमा कमेंट नना संगी बगारो। इसन कत्थायन रई, अइय्या नू सन्नी सरा एकदा हकी। तो कत्थाय नू सन्नी सरा एकदा हकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, A मनो कालो, जे निम्है जामोर गही एकदम दव उतारा बरचा है मला। कत्थाय नू सन्नी सरा एकदा हकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो A, है मला। आ, ई, उ, ए, ओ, अंग, A मनो कालो सन्नी सरा। अन्नेम एरा आगे एरदत, मुन्दा एरदत, दिघा सरा बानर एकदन अदिन तेंगा। अब अक्कुन सन्नी सरा नाम ईरका चिचकत संगी बगारो, अक्कुन जस्ट अदी ही अपोजिट, यानी उल्टा अक्कुन एरना रई, है मला। दिघा सरा बानर एकदन तेंगा। ऑप्शन रई आ, ई, उ, ओ, अंग। एरा संगी बगारो ईद तो एकदमे मा मनो। और उसके बाद एरा निमा गे ऑप्शन तीन गो ऑप्शन बछरा केरा, आ, आ, ई, ए, उ, ऊ। अब इबड़ा में से नू एकदन मनो कालो संगी बगारो कमेंट नना। दिघा सरा बानर एकदन अदिन तेंगा। दिघा सरा बानर एकदन अदिन तेंगा संगी बगारो। इदी गही उतारा एकदा मनो कालो। कमेंट ना। नीम बआ के भी एरा, बआ के एरा, एका इया हुरमी दिघा सरा रई। कम से कम बआ के भी एरा। अकय दव, अकय दव, मानिम दव उतारा बरआ लगी निम्है संगी बगरो। तो दिघा सरा निम्है C मनो कालो संगी बगरो, जे ईद रई नम्है इया ढेरे बग्गे दिघा सरा रई, है मला, दिघा सरा बअनर एकदम अदिन तेंगन रहचा। एकदम अकय दव C इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है एकदम दव उतारा बरआ लगी, अकय दव लग्गिया। कन्फ्यूजन मन्ना लेखा मेन्ता रई, लेकिन नीम कन्फ्यूजन मल मना हेलरकर दर, एकदम दव उतारा बरआ लगी जमुर ही। अन्नेम 8वाँ नंबर मेन्ता एरदत संगी बगर गुचा, 8वाँ नंबर मेन्ता रई नम्है इन्ना ता। तीसरा नंबर बअर कादस एकदम मानिम उतारा रहचा। चले, अब 8वाँ नंबर नम मेन्ता एरदत संगी बगरो इसन एरा। एकदा नीदी मुइती एकला ती फुरचारी अदिन तेंगा। एरा इसन संगी बगरो, एकदा नीदी मुइती एकला फुरचारी अदिन तेंगा। अक्कुन एन निंगन ओरे नुम निमन तिंका चिकन संगी बगरो कि बई और मुई ती फुरचारी आद एकासे मनी, और उसके बाद खाली मुई ती फुरचारी आद एकासे मनी। तो इसन एरा एकदा नीदी मुई एकला ती फुरचारी अदिन तेंगना रई संगी बगरो। तो एन तिंका रहचकन अक्कुन कि खाली एकदा खाली मुई ती फुरचारी, तो नीम होरमर की जमुर की कमेंट बरना चाहिए, जमुर कमेंट ना तो मुई ती खाली एकदा फुरचारी से जमुर ही कमेंट बरना चाहिए अक्कुन। एन अक्कुन तिंका रअदन, ओरे नुम ई मेन्ता नम्है रहचा, हनेन तिंकन, है मला, फरक ननक भी तिंकन के एकदम मनुष्य। जमुर कमेंट ना, कमेंट ना के कंजूसी मल नना संगी बगरो, निम्है कमेंट करम एंगा मोटिवेशन ख़क्खरई है मला। तो अकय दव निम्है जमुर के एकदम मानिम उतारा बरआ लगी, एकदा नीदी मुइती एकला ती फुरचारी अदिन तेंगा, तो मुइती एकला ती फुरचारी, तो आद मनो कालो नम्है B उतारा मनो कालो, इसन रई कंक कंडो एकदम निम्है मानिम उतारा बरचकी रई। एरा संगी बगरो, बई मुई एड़ो तेबओ, तो नीम अख़के कालकी मइय्याँ एन्ने का बिंदु लक्की रई, ईद लक्की रई ईद। तो ईद बई मुई एड़ो ते ईद बारो हमा, लेकिन एकदा खाली मुई ते बारो, तो ई मइय्याँ खाली ना लक्की रई एरा कंक कंडो, एन्ने एरा मइय्याँ ना लक्की रई मा, ईद खाली मुई ते बारो। कंक कंडो इबड़द खाली मुई ते, लेकिन बई मुई एड़ो ते अगर बारो, तो इसन आँच आँव एन्ने लक्की रओ, आद निंग्है बई मुई एड़ो ते बारो। है मला? तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो इदी ही मानिम उतारा। है मला? एकदा खाली नीदी मुई ते बारी, तो इदी ही मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम गुचा नाम आगे बढ़रदत संगी बगरो, मुन्द एरदत। होरमर एकदम एन्नेम कमेंट नन्ना रई। 9 नंबर एरदत संगी बगरो, तोड़ एवंदा बरन गही मानी तेंगा। अब इसन बाचकी रई तोड़ एवंदा बरन गही मानी तेंगा। ऑप्शन रई नाख, एंड़, मून्द, पंचे। तोड़ एवंदा बरन गही मानी संगी बगरो कमेंट ना। तोड़ एवंदा बरन गही मानी, तोड़ यानी वर्ण संगी बगरो, तोड़ एवंदा बरन गही मानी कमेंट ना संगी बगरो। ऑप्शन रई नाख, एंड़, मून्द, पंचे। तोड़ एवंदा बरन गही मानी कमेंट नना रहचा संगी बगरो। तो अकय दव संगी बगरो, निम्है एकदम होरमर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, तोड़ एवंदा बरन गही मानी, तो तोड़ नम्है निकली एंड़ बरन गही, जे निम्है जमुर गही एकदम दव उतारा मंजा केरा संगी बगरो, जे कि एन्देर एन्देर नम्है मनी काली, तो नम्है मनी काली सरह तोड़, और इसन मनी काली हरह तोड़, है मला? सरह तोड़ और मनी काली नम्है हरह तोड़। सरह तोड़ यानी स्वर वर्ण, हरह तोड़ यानी व्यंजन वर्ण। एन्ने अब नम्है मेन्ता मंजा केरा संगी बगरो कि सरह तोड़ एवंदा रई। सरह तोड़ एवंदा रई संगी बगरो। कुँड़ुख़ नू एवंदन बअनर सरह तोड़, तब नीम कमेंट नू तेंगा तो सरह तोड़ नम्है कुँड़ुख़ नू एवंदा रई। सरह तोड़ नम्है कुँड़ुख़ नू एवंदा रई। कमेंट ना संगी बगरो, सरह तोड़ नम्है कुँड़ुख़ नू एवंदा रई, तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। सरह तोड़ नम्है कुँड़ुख़ नू एवंदा रई, ईद गा एंड़ बरन गही मानी, ईद गा दू गो मानी, ठीक रई। मगर सरह तोड़ और हरा तोड़, तो सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा रई? पूनम 12 बआ हेलरकी रई। तो नम्है सरह तोड़ कुँड़ुख़ नू कालो, तो एरा संगी बगरो इदिन भी अख़ना रई, सरह तोड़ नम्है कुँड़ुख़ नू मनो कालो, दोय ओन्द मनो कालो, दोय ओन्द यानी, दोय ओन्द यानी 11 गो मनो कालो, है मला? कुँड़ुख़ नू सरह तोड़ एवंदा रई, तो दोय ओन्द गो रई, ईद 11 गो रई, एवंदा रई, 11 गो रई। जे कि एकदा एकदा रई, एरा एक बार बचा, एक बार एन बआ तेंगा चाहर कदन, आ, आ, ह्रस्वई, दीर्घई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अंग। है मला? इबड़ा मंजा केरा नम्है दोय ओन्द मंजा केरा, 11 गो मंजा केरा। है मला? एकदम चाँड़े चाँड़े उतारा एकदम कमेंट नन्ना रई। अन्नेम नीम गा अक्कुन तिंकर कि सरह तोड़ नम्है 11 गो रई अदिन तिंकर। लेकिन अक्कुन नीम अदिन तेंगा कि हरा तोड़ नम्है कुँड़ुख़ नू एवंदा रई। अक्कुन नीम तेंगा कि हरा तोड़, हरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा रई नम्है। हरा तोड़ नम्है कुँड़ुख़ नू एवंदा रई। कमेंट नना की तेंगा संगी बगरो। एरा बचते बचते नमा गे पूरा अख़ना भी चिअना रई, है मला? इसीलिए मइय्याँ मइय्याँ हवा नू ताका नू मल्ला रुखना। हरा तोड़ नम्है एवंदा रई अदिन कमेंट नना तो। कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा रई। कमेंट नना संगी बगरो, जमुर कमेंट नना। कुँड़ुख़ नू हरा तोड़ नम्है एवंदा रई से। कमेंट नना संगी बगरो जमुर। तो नम्है कुँड़ुख़ नू हरा तोड़ इसन एरा होआ मुन्दी नाक गो रई, है मला? मुन्दी नाक गो, यानी ईद रई नम्है 34 गो, जे कि निम्है मानिम दौ उतारा बरआ लगी, है मला? ईद नम्है एवंदा रई, तो ईद नम्है रई मुन्दी नाक गो रई, यानी 34 गो रई, जे कि निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। अकय दौ खुसमरका लग्गा है कि नीम होरमर जमुर अख़दर। तो हरा तोड़ नम्है एवंदा रई, 34 गो रई, इदिन नाम बअदत मुन्दी नाक गो बअदत, है मला? मुन्दी नाक गो। तो अन्नेम नाम आगे एरदत संगी बगरो, गुचा एरदत। एरा इसन 10वाँ नंबर, हरा तोड़ गही गन एवंदा मनी। एरा संगी बगरो मेन्ता अक्कुन मेंजा दिम चिच्चा। एन भी अक्कुन मेंजका रहचकन का हरा तोड़ गही एवंदा गन मनी और अक्कुन मेंजा दिम चिच्चा। चले, अब 10 नंबर गही उतारा नीम नना दिम चिआ संगी बगरो। मुन्दी पंचे, मुन्दी एंड़, मुन्दी नाक और मुन्दी। तो इदी भी कमेंट नना चिआ। हरा तोड़ गही गन एवंदा मनी। जमुर ही कमेंट बरना चिआ संगी बगरो। हरा तोड़ गही गन एवंदा मनी। C बरआ लगी, 34 बरआ लगी। होरमी सेब्बा सेब्बा मेन्ता रई संगी बगरो, बस नीम प्रैक्टिस सेट एन्ने नन्तार करदन अइय्या नीम रआ हमेशा रअना गही चिहुट नना होरमी उल्ला, बस निम्है एकदम सेब्बा मनो कालो, एन तेंगा चार कदन एक बार मा बार बार। क्योंकि उन्दुल नू एन्देर मा मनी संगी बगरो, धीरे धीरे दिम एन्दराम केरमे केरमे दिम एन्दराम भी मनी। तो हरा तोड़ गही गन एवंदा मनी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, हरा तोड़ गही मानिम उतारा मनो कालो नम्है C, Eid मुन्दी नाक गो मनी, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो। अन्नेम एरदत संगी बगरो गुचा आगे एरदत नाम, मुन्द एरदत नाम 11 नंबर, सरा तोड़ एवंदा बरन गही मनी तेंगा। सरा तोड़ एवंदा बरन गही मनी, यानी सरा तोड़ एवंदा प्रकार गही मनी संगी बगरो, अदिन मेना हेरकी रई इसन, अदिन तेंगा। अब 11 नंबर कमेंट नना, सरा तोड़ एवंदा बरन गही मनी, ईद एवंदा बरन यानी एवंदा प्रकार गही मनी सरा तोड़। अदिन कमेंट नना संगी बगरो, ऑप्शन रई मुन्द, नाक, एंड़, पंचे। तो सरा तोड़ एवंदा बरन गही मनी संगी बगरो, अदिन कमेंट नन्ना रई अक्कुन। कमेंट नना। तो सरा तोड़ एवंदा बरन गही मनी संगी बगरो, अदिन कमेंट नन्ना रई, इसन रई मुन्द, नाक, एंड़, पंचे। तो सरा तोड़ एवंदा बरन गही मनी संगी बगरो, तो सरह तोड़ अक्कुन नाम इदी ही पैत नू अख़दत एरा। अकय दव मानिम उतारा भी बरआ लगी एरा हेलरकदर। तो सरह तोड़ एवंदा बरन गही मनी, तो सरह तोड़ नम्है एंड़ बरन गही मनी संगी बगारो, यानी ई दू प्रकार गही मनी। तो दू प्रकार गही एन्दरा एन्दरा मनी संगी बगारो, तो अदिन नाम अख़दत एरा। सरह तोड़ दू प्रकार गही मनी एरा इसन, सन्नी सरह तोड़, ओन्टा मनी काली सन्नी सरह तोड़, और ओन्टा मनी काली दिगहा सरह तोड़। है मला एरा, सन्नी सरह तोड़ और दिगहा सरह तोड़, यानी एन्दरा भी गेच्छा गेच्छा मल मनी। अब एरा सरह तोड़ नम्है एंड़ बरन गही मनी, सन्नी सरह तोड़ और दिगहा सरह तोड़। अब मेन्नो चो, एन्ने भी मेन्ता मेन्नो चो कि सन्नी सरह तोड़ नू एवंदा मनी, सन्नी सरह तोड़ एवंदा मनी, तब एवंदा मनी संगी बगारो कमेंट नना। सन्नी सरह तोड़ एवंदा मनी अदिन कमेंट बगारो। कमेंट ना ने बारकी ते खेद्दे ते बचचका रअदर अबड़र कमेंट ननोर दिम। तो सन्नी सरह तोड़ एकदा की अदिन कमेंट ना संगी बगारो। मतलब ए आद गा सन्नी सरह तोड़ एवंदा बरन गही, मतलब सरह तोड़ एवंदा बरन गही अदिन गा तिंगकर, लेकिन सन्नी सरह तोड़ इद एवंदा मनी अदिन कमेंट नना। तो अकय दव उतारा बरआ लगी एरा संगी बगारो, सन्नी सरह तोड़ नम्है छे गो मनी, एवंदा मनी, छे गो मनी, ईद सोय गो मनी। अन्नेम नीम कमेंट ना दिगहा सरह तोड़, दिगहा सरह तोड़ एवंदा मनी, सरह तोड़ नम्है पाँच गो मनी संगी बगारो, पाँच गो मनी, है मला दिगहा सरह तोड़ एवंदा मनी, तो ईद मनी काली नम्है पाँच गो मनी काली। तो इबड़न भी याद उइना रई संगी बगारो, हाँ, इबड़न भी मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। अन्नेम गुचा नाम आगे एरदत संगी बगारो। सरह तोड़ एवंदा बरन गही मनी ईद मंजा केरा। आगे एरदत 12 नंबर एरा, हरा तोड़ गही गन एवंदा मनी तेंगा। हरा तोड़ गही गन एवंदा मनी तेंगा संगी बगारो। अक्कुन नाम ईरकत सरह तोड़ गही गन ईरका रहचकत, अब हरा तोड़ गही गन एवंदा मनी अदिन तेंगा। हरा तोड़ गही गन एवंदा मनी संगी बगारो अदिन कमेंट नना रई। कमेंट ना हरा तोड़ गही गन। हरा तोड़ गही गन एवंदा मनी संगी बगारो अदिन कमेंट नन्ना रई। ऑप्शन रई दोय एंड़, दोय मूंद, दोय या दोय ओन्द। हरा तोड़ गही गन एवंदा मनी संगी बगारो, दोय एंड़, दोय मूंद, दोय या दोय ओन्द। कमेंट नन्ना रई। हरा तोड़ गही गन एवंदा मनो, तो एरा संगी बगारो, अदिन बअदन कि एकदम रट्टा रटावल मल्ला हनी नन्ना, है मला। 10 नंबर गही उतारा। हरा तोड़ गही गन एवंदा मनो, तो इदी ही गा मुन्दी नाख मनो, इदी ही 10 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, मुन्दी नाख, यानी ई 34 गो मनो कालो, है मला। इदी ही मानिम उतारा 34 गो मनो कालो। मुकेश उराँव बअर कादस फास्ट, तिखड़ा के तेंगोन होले तो देर मनो, और मा होले तो आद गा एन्नेम केरमे केरमे मनते रहे कालो। अच्छा, तिखड़ा की मल तेंगदन, खाली आंसरेम तेंगदन चिदन, अगर निमा खाली आंसरेम अख़ना रई तो, है मला। तो हारा तोड़ गही गन एवंदा मनो संगी बगरो, एवंदा मनी हारा तोड़ गही गन, तो एरा इसन 2 एंड़, 2 मूंद, और इसन रई 2, और इसन रई 2 ओन्द। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इसन एकदा भी उतारा मल मनो कालो, है मला। हारा तोड़ गही गन एवंदा मनी, तो इदी ही मनी मूंदी नाख मनी, जेन अक्कुन इसन तिंकर रअदन संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनी मूंदी नाख, जे कि नीम बआ ओंगा लकर संगी बगरो कि ऑप्शनेम इसन मल्ला सर, है मला, जे इदी ही मानिम उतारा मनो, अदी ही ऑप्शने इसन मल्ला, नीम बआ ओंगा लकर कमेंट नना की, है मला, इसन आंसरेम टूड़चका ऑप्शने नू मल्ला, तो नीम बआ ओंगा लकर। चले आगे एरदत नाम इसन एरा, 13 नंबर, सरा गही फुरचारना एवंदा बरन गही मनी तेंगा। सरा गही फुरचारना एवंदा बरन गही मनी तेंगा संगी बगरो। सरा गही फुरचारना बरन गही मनी पंचे, नाख, मूंद, एंड़। छे उतारा बरआ लगी। पंचे, नाख, मूंद, एंड़। सरा गही फुरचारना एवंदा बरन गही मनी। सरा गही फुरचारना एवंदा बरन गही मनी कमेंट ना। तो ए हूँ उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सरा गही फुरचारना एवंदा बरन गही मनी। तो इदी मानिम उतारा मनो कालो D मनो कालो संगी बगरो, एंड़ बरन गही मनी, है मला, सरा गही फुरचारना एवंदा बरन गही मनी। तो एंड़ बरन गही मनी, एकासे सन्नी सरा और दिघा सरा, है मला, इदी ही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, एंड़ बरन गही मनी, सन्नी सरा और दिघा सरा, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, 14 नंबर, हरा तोड़न एवंदा खंधा नू खट्टका रई। हरा तोड़न एवंदा खंधा नू खट्टका रई, सोय, पंचे, मुन्द, नाक। अब सरा तोड़ बड़ी बरचकत अक्कुन नाम, अक्कुन हरा तोड़ तेंगा, हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई संगी बगरो, अदिन कमेंट ना, सोय, पंचे, मुन्द, नाक। तो हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई, कमेंट ना संगी बगरो। हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई, सोय, पंचे, मुन्द, नाक। 13 गही D, 13 गही D ठीक रई। 14 गही उतारा नना संगी बगरो, हरा तोड़न एवंदा खंधा नू खट्टका रई, अदिन कमेंट ना। C उतारा बरआ लगी, लेकिन 22 नना हेलरकनर। हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। तो एरा संगी बगरो, A हूँ बरआ हेलरकनर। तो हरा तोड़ इसन मनो कालो संगी बगरो, अदिन मा बअदन कि बुझुरना रई। ईद हरा तोड़ एवंदा प्रकार गही मनी, एन्ने अक्कुन इसन बाचकी रई संगी बगरो, हरा तोड़ एवंदा प्रकार गही मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, C। हरा तोड़ एवंदा प्रकार गही मनी, तो ईद मनी काली मुन्द प्रकार गही, छे प्रकार बअदन, तीन प्रकार गही मनी काली, है मला। एन्दरा एन्दरा मनी काली, तो एवसारना मनी काली, और मझीतल मनी काली, और उम्हेतल मनी काली। एकर हरा तोड़ मुन्द प्रकार गही मनी, तीन प्रकार गही मनी, एवसारना मनी काली, यानी स्पर्श, और मझीतल मनी काली, है मला, और उम्हे मनी काली। अन्नेम गुचा नाम आगे एरदत संगी बगरो, 15 नंबर एरदत, बकपुन गही एवंदा गोटंग काया मनी, बकपुन गही एवंदा गोटंग काया मनी, ओन्द, ओन्द, मुन्द, एंड़, नाक। बकपुन गही, बकपुन यानी नीम अख़ते रअदर वाक्या, वाक्या गही एवंदा गोटंग काया मनी, काया मनी यानी डाँड़ा मनी। अब कमेंट नना संगी बगरो, वाक्या गही एवंदा गोटंग डाँड़ा मनी से, ओन्द, मुन्द, एंड़, नाक। तो वाक्या गही एवंदा गोटंग डाँड़ा मनी। 15 नंबर कमेंट नना, बकपुन गही एवंदा गोटंग काया मनी। 14 का C दव उतारा रई, 14 का C दिम मनो कालो। नीम 15 का उतारा नना संगी बगरो, 15 का उतारा नना गे चिहुट नना। 15 गही उतारा नना गे चिहुट नना संगी बगरो। हरा तो, बकपुन गही एवंदा गोटंग काया मनी, ओन्द, मून्द, एंड़, नाक। 15 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट नना। जामोर गे कमेंट नन्ना रई। इसन गलत भी मनो तो टेंशन मल्ला होना संगी बगरो। बिंदास रअना रई। इसन अक्कुन होरमत नाम सिखरना गही चिहुट नना हेलरकदत है मला। तो बकपुन गही एंड़ गोटंग डाड़ा मनी संगी बगरो। बकपुन गही एवंदा डाड़ा मनी काली, एंड़ गोटंग डाड़ा मनी काली, दू गो मनी काली। बकपुन यानी वाक्य, वाक्य गही एंड़ गोटंग मनी काली, एन्दरा एन्दरा मनी काली, तो साधु बक मनी काली, है मला, साधु बकपुन, और दूसरा मनी काली बाधु बकपुन, है मला, बाधु बकपुन, साधु बकपुन मनी काली और बाधु बकपुन मनी काली। इदी गही एवंदा डाड़ा मनी काली, एंड़ गोटंग डाड़ा मनी काली, साधु और बाधु, है मला। 15 का C, 15 की C मानिम उतारा रई। अन्नेम गुचा नाम 16 नंबर एरदत, बक एवंदा बरन गही मनी, बक एवंदा बरन गही मनी। अक्कुन बकपुन रहचा संगी बगरो, अक्कुन मनी हेलरकी रई बक, बक एवंदा बरन गही मनी, अदिन कमेंट नना गे तेंगा। मून्द, एंड़, नाक, पंचे। बक गही एवंदा डाड़ा मनी संगी बगरो अदिन कमेंट नना। 16 की B, Jagram B बअर कादस। एकदम मानिम उतारा रई। तो बक एवंदा बरन गही मनी संगी बगरो, तो बक नम्है एंड़ बरन गही मनी संगी बगरो, है मला। बक नम्है एवंदा बरन गही मनी, तो नम्है एंड़ बरन गही मनी। मुकेश बअर कादस पता मल्ला सर, कोई दिक्कत मा, अब नीन अख़आ काला बक नम्है एवंदा बरन गही मनी, एंड़ बरन गही मनी। एकदा एकदा मनी अदिन भी तेंगा चालदन संगी बगरो, मन्नेता बक, पहला मंजा केरा मन्नेता बक, और दूसरा मंजा केरा बेमन्नेता बक। एरा ईद बहुत आसान रई संगी बगरो, पहला मंजा केरा मन्नेता बक, और दूसरा मंजा केरा बेमन्नेता बक, है मला। दूसरा मंजा केरा बेमन्नेता बक। अब एरा मन्नेता बक, यानी नाम इदिन हन्नी भी बआ ओंगदत, सार्थक शब्द भी बआ ओंगदत, और बेमन्नेता बक इदिन निरर्थक शब्द भी बआ ओंगदत, ओके। अब मन्नेता बक, मतलब एका बक गही एन्दरा माने मतलब उरखो, जैसे एन बाचकन चिकन एन एकासे कलम, तो इदी ही माने मतलब उरखा लगी, है मला, मन्नेता बक, इदी ही माने मतलब उरखा लगी, और बेमन्नेता बक, इदी ही मतलब मल उरखो। जैसे कि एरा अक्कुन इदी नू एन जस्ट उल्टा नंजकन चिकन, एन बाचकन चिकन मलम, है ला मलम, तो इदी ही माने एन्दरा उरखिया का, इदी ही माने मतलब एन्दरा हूँ मल उरखिया, लेकिन इदी ही माने मतलब उरखिया, यानी मन्नेता बक, इदी ही माने मतलब उरखो। नाम एन्दराम भी बओत, जैसे बओत चप्पा, जैसे बओत खरपा, बओत कलम, फिर मोबाइल, इदी ही माने मतलब उरखा लगी, लेकिन बेमन्नेता बक इदी ही माने मतलब मल उरखो। जैसे कि एन बओन कि नकर, तो इबड़ा ही माने मतलब थोड़ी एन्दराम उरखा लगी। तो आदिम इसन मंजा केरा संगी बगरो, है मला, इदी ही आदिम उतारा मनो कालो। तो बक गही एवंदा डाड़ा मनी, तो बक गही एंड़ गोटंग डाड़ा मनी, जे निमन एन अक्कुन तिंकन चिकन संगी बगरो। अब गुचा नाम अन्नेम एरदत, 17 नंबर एरदत नाम संगी बगरो। बाधु गही बढ़रना बक एवंदा बरन गही मनी तेंगा। बाधु गही बढ़रना बक एवंदा बरन गही मनी। अक्कुन एन तिंकन चिकन कि साधु और बाधु तिंकन रहचकन बकपुन गही। तो बाधु बकपुन गही बढ़रका बक एवंदा बरन गही मनी तेंगा। ऑप्शन रई मून्द, एंड़, पंचे, नाक। मून्द, एंड़, पंचे, नाक। तो बाधु बक गही एवंदा डाड़ा मनी संगी बगरो कमेंट नक तेंगा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, बाधु बग्ग गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, मूंद गोटंग डाड़ा मनी, तीन गो डाड़ा मनी, है मला। अन्नेम 18 नंबर एरदत नाम, मान्यता लेखा बक्कन एवंदा डाड़ा नू खट्टका रई। अब तेंगा संगी बगरो, मान्यता लेखा बक्कन एवंदा डाड़ा नू खट्टका रई। मान्यता लेखा बक्कन एवंदा डाड़ा नू खट्टका रई संगी बगरो, कमेंट नना 18 नंबर उतारा, नाख, मूंद, एंड़, पंचे। यानी इसन मेन्ना के सवाल, मेन्ना के कत्था इदिम रई संगी बगरो कि बक एवंदा खंडा नू खट्टका रई। बक एवंदा खंडा नू खट्टका रई। मान्यता लेखा बक्कन एवंदा डाड़ा नू खट्टका रई। नाख, मूंद, एंड़, पंचे, यानी बक, यानी बक यानी एन्दरा शब्द, एवंदा खंडा नू खट्टका रई अदिन मेन्ना लगी संगी बगरो, कमेंट ना। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। मुकेश उराँव बआलदस याद मल्ला। बक, बक एन गा अक्कुन तिंगका रहचकन बक। हैं? बक एवंदा खंडा नू खट्टका रई, तो बक एंड़ खंडा नू खट्टका रई, अक्कुन एन तिंगका रहचकन एन, इदिले तो तिखड़ा तिखड़ा तेंगा हेलरकन रअदन एन। बक नम्है एवंदा खंडा नू खट्टका रई, तो एंड़ खंडा नू खट्टका रई, ओन्टा बाचकन मा, मान्यता लेखा बक बाचकन एन अक्कुन, मान्यता लेखा बक, और ओन्टा बाचकन बेमान्यता लेखा बक। याद बरचा अक्कुन एंगा लग्गा लगी होते, ओन्टा बाचकन मान्यता लेखा, इदी ही एन्दरा भी बाचकन चप्पल, या तो कलम, किताब, इदी ही माने मतलब उरखो, लेकिन बेमान्यता बक, इदी ही माने मतलब मल उरखो, अन्ने बअर की अक्कुन तिंगका रहचकन एन। बस खाली एक एन्दरा सजा चिचकी रई, हाँ? मान्यता लेखा बक खंडा नू खट्टका रई, बस नीम कन्फ्यूजन मंजकर केरकर, है मला, कन्फ्यूजन मल्ला मन्ना, इसन बक दिम मेंजकी रहचा। हाँ, तो ठीक रई, तो मतलब इसन ध्यान चिआ कि एरते रई मेनते रई होले आद, कम से कम धीरे धीरे आगे आगे समझ नू बरते बरो बुझुरते कालोर। चले नाम आगे एरदत गुचा, 19 नंबर गलती मने कली आलर करे दिम। 19 नंबर एरदत, बड़रका बक एकदा तली तेंगा, बड़रका बक एकदा तली तेंगा संगी बगरो, इदिन एन तिखड़ा के तेंगोन पकेन, ले और बढ़िया से तेंगोन पकेन, बड़रका बक एकदा तली तेंगा, नन्ना गुनखी, पिंजका, नता तुनू और हायकट तुनू। तो बड़रका बक एकदा तली तेंगा संगी बगरो, बड़रका बक। बड़रका बक नम्है एकदा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। बड़रका बक नम्है एकदा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। होरमर गे कमेंट नना रई, जमोर गे कमेंट नना रई, है मला, चाहे मलदवे दिम नीम कमेंट ना, मगर नना। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, बड़रका बक गही एवंदा, मतलब एकदा तली तेंगा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, जे कि नीम तो मानिम उतारा नना हेलरकदर, इदी ही मानिम उतारा मनो कालो B, पिंजका मनो कालो, है मला, बड़रका बक गे एकदा तली, तो ई तली पिंजका। गुचा नाम अन्नेम नाम मुन्द एरदत संगी बगरो। 19 ही मनो कालो, B मनो संगी बगरो। गुचा आगे नाम एरदत, मुन्द एरदत। अन्नेम नाम 20 नंबर एरदत गुचा संगी बगरो, बड़रका लेखा बक्कन एवंदा डाड़ा नू खट्टका रई। अब बड़रका लेखा बक्क रई, जे शब्द रई, अदिन एवंदा खंधा नू खट्टका रई, एवंदा डाड़ा नू खट्टका रई संगी बगरो, एंड़, ओन्द, नाख, मून्द। ते इदिन एवंदा खंधा नू खट्टका रई संगी बगरो, कमेंट ना। 20 नंबर मेन्ता, बड़रका लेखा जे बक अदिन एवंदा खंधा नू खट्टका रई। बड़रका लेखा बक रई, अदिन एवंदा खंधा नू खट्टका रई संगी बगरो, कमेंट ननर निमागे। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, बड़रका लेखा बकन एवंदा खंदन खट्टका रई, तो नाग खंदन खट्टका रई संगी बगरो, चार भाग नू खट्टका रई, है मला। एवंदा भाग नू खट्टका रई, चार भाग नू खट्टका रई, इद नाग खंदा नू खट्टका रई, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम गुचा नाम 21 नंबर एरदत, बे बड़रका बक एकदा तली तेंगा। बे बड़रका बक एकदा तली तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई उजी पिंजका, गुनखी, नन्ना गुनखी। तो बे बड़रका बक एकदा तली तेंगा संगी बगरो, उजी पिंजका, गुनखी, नन्ना या नन्ना गुनखी। तो 21 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। 21 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। 21 का नाग। चलो, 21 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो 21 गही, है मला? नाग, नन्ना गुनखी मनो कालो, बे बड़रका बक एकदा तली, तो ईद मनो कालो नन्ना गुनखी। अन्नेम नाम 22 नंबर एरदत संगी बगरो, बड़रका बक एवंदा खंदा नू खट्टका रई। बरना गही मनी, बड़रका बक एवंदा बरन गही मनी संगी बगरो, मून्द, नाग, पंचे, सोय। तो बड़रका बक एवंदा बरन गही मनी संगी बगरो कमेंट ना, मून्द, नाग, पंचे, सोय, एवंदा बरन गही मनी। बिपिन कच्छप एकदम निंग्है मानिम उतारा बरई, हर एक हुआं एकदम मानिम उतारा बरई, दव उतारा बरई निंग्है। सुषमा टोप्पो 4 बअर की रई। तो बड़रका बक एवंदा बरन गही मनी। नाग बरअर की कृष्णा उराँवस गही भी नाग बरआ लगी। तो अके तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। बे बड़रका बक अदिक भी नाग गोटंग मनी संगी बगरो, और बड़रका बक गही भी डाँड़ा नाग गोटंग मनी, है मला। C। चले आगे एरदत नाम। बे बड़रका बक एवंदा बरन गही मनी। एरा इसन मेन्ता मेंजा दिम चिच्चा 23 नंबर नू। बे बड़रका बक एवंदा बरन गही मनी संगी बगरो, नाग, मून्द, पंचे, सोय। इदिक उतारा नीम नना दिम चिआ, कमेंट नना दिम चिआ। बे बड़रका बक एवंदा बरन गही मनी, नाग, मून्द, पंचे, सोय। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, इदिन कमेंट नना दिम चिआ संगी बगरो। और एन अक्कुनुम तिंकन तो जमुर गही उतारा बरना चाहिए। है मला। जमुर गही उतारा बरना चाहिए, काहे कि एन अक्कुनुम तिंका रअदन। और अके दव जमुर गही उतारा बरआ हेलरकी रई, तो बे बड़रका बक एवंदा बरन गही मनी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो नाग बरन गही मनी, काहे कि एन अक्कुनुम तिंका रहचकन निमन कत्था कत्था नू, तो कत्थन भी ध्यान चिअना रई, है मला। अरे एरा ई 24 नंबर मेन्ता एन यूट्यूब नू एक नंबरिया भी डलचका रहचकन संगी बगरो। व्यवहार अरा प्रचलन गही घोख ती आलो मेद एकदा तली। व्यवहार अरा प्रचलन गही घोख ती आलो मेद एकदा तली। चंदो, आलस, सोमरस, काकस। तो 24 नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगरो। 24 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। व्यवहार अरा प्रचलन गही घोख ती आलो मेद एकदा तली। चंदो, आलस, सोमरस, काकस। तो मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगरो। 22 का नाग। एंगा लग्गा लगी बिपिन कच्छपस गही उतारा ख़ोख़ा ख़ोख़ा बरआ लगी, लेकिन दव कत्था रई, आस नंबर ओक्ता ओक्ता नना हेलरका रअदस, और अदिन भी मानिम उतारा बरआ हेलरकी रई। चले एरा संगी बगरो इसन, अक्कुन नम्है इसन 25 नंबर नू नाम रअदत। 25 नंबर नू नाम रअदत, कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा, 25 नंबर नू मलकत नंबा ओ इदर 24 नंबर नू नाम रअदत, बेहवार अरा परचलन गही घोख ती आलो मेद एकदा तली तेंगना रहचा संगी बगरो, चंदो, आलस, सोमरस, ककस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, चंदो इदी गही मानिम उतारा मनो कालो, है मला। अब ईद थोड़ा इम्पोर्टेंट टाइप क्वेश्चन रई संगी बगरो, तो इदिन नीम मेद्दो नू ओक्ताके लेहोके, है मला। चले, सुषमा चंदो बआ लगी एकदम मानिम उतारा रई। चले आगे एरदत, कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनो तेंगा संगी बगरो, अल्ला, आलस, जोंख़स, ममुस। तो कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनो कालो। तेंगना रई अल्ला, आलस, जोंख़स, ममुस। तो होरमर गही जमोर गही एकदम उतारा बरना चाहिए संगी बगरो, जमोर उतारा नना। अल्ला बरआ लगी, A बरआ लगी, A बरआ लगी, जमोर गही। एकदम स्पीड उतारा नना संगी बगरो, जितना स्पीड ननोर उतने स्पीड नम्है मुंजरो कालो। नाम अक्कुन आधा मेन्ता अंड़सका रअदत, अक्कुन गूटी। कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनी तेंगा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, जे निम्है जमोर गही एकदम दव उतारा बरआ लगी, है मला। अल्ला मनो कालो, कुँड़ुख़ नू आलो मेद एकदा मनी तेंगा, तो इदी गही मनो कालो अल्ला। अन्नेम 26 नंबर एरा संगी बगरो, बोलुस बक गही बक मुक मेद एकदा मनो तेंगा। अब इसन एरा बोलुस बक गही मुक मेद एकदा मनो कालो, अदिन तेंगना संगी बगरो। ऑप्शन रई बोलोद, निंगड़ी, जोंख़स, आली। 25 का अल्ला, बिपिन। मानिम उतारा रई 25 गही, 26 गही उतारा नना। बोलुस बक गही मुक मेद एकदा मनो तेंगना रई संगी बगरो। ऑप्शन रई बोलोद, निंगड़ी, जोंख़स, आली। बोलुस बक गही मुक मेद एकदा मनो तेंगना रहचा। बोलोद, निंगड़ी, जोंख़स, आली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, बोलोद, जे कि निम्है मानिम दव उतारा बरआ लगिया 26 गही C। इसन मुक मेद बाचकी रई, मुक यानी स्त्री। तो अदिन अख़ना रई संगी बगरो। अब 27 नंबर नाम एरदत गुचा, 27 नंबर एरदत नाम गुचा। कुँड़ुख़ नू मुक मेद एकदा मनो तेंगा। 26 का A, 26 गही A, हाँ, मानिम उतारा रहचा। कुँड़ुख़ नू मुक मेद एकदा मनो तेंगना रई, आलस, अयंग, जोंख़स, कुक्कोस। आलस, अयंग, जोंख़स, कुक्कोस। तो एकदा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना, कुँड़ुख़ नू मुक मेद एकदा मनो कालो तेंगा। आलस, अयंग, जोंख़स, कुक्कोस। 27 गही एकदा मनो कालो, कुँड़ुख़ नू मुक मेद एकदा मनो कालो, तेंगना संगी बगरो। तो अकय दव निम्है जमोर गही एकदम दव उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, जमोर गही दव उतारा बरआ लगी, इदी गही मानिम उतारा मनो कालो अयंग तेंगा। कुँड़ुख़ नू मेत मेद एकदा मनो तेंगना रई संगी बगरो, मेत मेद, कुँड़ुख़ नू मेत मेद एकदा मनो कालो, बोलोस, बोलोद, निंगड़ी, खेड़ो। बोलोस, बोलोद, निंगड़ी, खेड़ो। कुँड़ुख़ नू मेत मेद एकदा मनो तेंगा संगी बगरो, बोलोस, बोलोद, निंगड़ी, खेड़ो। उर्मी इबड़ा सेब्बा सेब्बा मेन्ता रई संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, होरमर गही जमोर गही कमेंट बरना चाही। जमोर गही कमेंट बरओ होले बढ़िया लग्गो। तो कुँड़ुख़ नू मेत मेद एकदम मनी काली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो बोलोच, जे निम्है जामोर गही एकदम दौ उतारा बरचा संगी बगरो, अकय दौ। अन्नेम 29 नंबर एरा मेन्ता रई, कुँड़ुख़ नू मेद एव गोटंग मनी तेंगा। कुँड़ुख़ नू मेद एव गोटंग मनी तेंगा संगी बगरो, एंड़, मून्द, नाख़, पंचे। एवंदा गोटंग मनी कुँड़ुख़ नू मेद? कुँड़ुख़ नू मेद एव गोटंग मनी तेंगा। 28 का ए मानिम उतारा रई। 29 नंबर नना, कुँड़ुख़ नू मेद एव गोटंग मनी। उतारा बरआ लगी अलमोन कुजूरस गही मून्द, जगराम ए नना हेलरका रअदस, 28 गही नना लसु तेन घोखदन, और संदीप बी नना हेलरका रअदस, पूनम तिर्की ए, मुकेश ए, मालती बी, मून्द, और 29 गही ए बरआ हेलरकी रई। तो इदिन अख़आ काला संगी बगरो, कुँड़ुख़ नू मेद मून्द गोटंग गही मनी है मला, ईद तीन प्रकार, मुख मेद, उसके बाद मेत मेद, और उसके बाद नम्है और ओन्टा मनी काली आलो मेद, यानी इदिन बअदत नाम प्राकृतिक लिंग, है मला। तो हिंदी नू दू प्रकार गही दिम, कुँड़ुख़ नू तीन प्रकार गही मनी, मून्द प्रकार गही मनी। आगे चले, आगे एरदत नाम संगी बगरो। 30 नंबर एरदत, इंगड़ी बग्गही बग्गे गनिया एकदा हिके तेंगा। इंगड़ी बग्गही बग्गे गनिया एकदा मनो कालो संगी बगरो तेंगना रई। इंगड़ी गर, निंगड़ी बगर, निंगड़ी बगय, निंगड़ी। तो इंगड़ी बग्गही बग्गे गनिया एकदा हिके तेंगा संगी बगरो। इंगड़ी गर, निंगड़ी बगर, या निंगड़ी बगय, निंगड़ी। तो इंगड़ी बग्गही बग्गे गनिया एकदा हिके तेंगा संगी बगरो। इंगड़ी गर, निंगड़ी बगर, निंगड़ी बगय और निंगड़ी। कुँड़ुख़ नू अन्ने ओन्टा लेखा एरोर संगी बगरो, तो हुरमी सेब्बा सेब्बा मेन्ता रई, है मला। हुरमी सेब्बा सेब्बा मेन्ता रई। बस निमा गे रई कि ओन डेढ़ बार, और उसके बाद हुरमी डर उठे उठे एकदम खतम मनो कालो, बोंगो कालो। हुरमी सेब्बा रई एकदम। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, ए मनो कालो, इंगड़ी गर, इंगड़ी बग्गही बग्गे गनिया एकदा हिके तेंगा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, इंगड़ी गर। जे निम्है जामोर गही एकदम अक्कुन दौ उतारा बरचकी रहचा। अन्नेम गुचा मुन्द एरदत, 31 नंबर, 31 नंबर एरदत, मुक मुक्कर नू कत्था मनी होले आर एकासे कत्था कछनखरनर, बग्गे गनिया नू अदिन तेंगा। बग्गे गनिया नू अदिन तेंगनर संगी बगरो एरा। मुक मुक्कर नू कत्था मनी होले आर एकासे कत्था कछनखरनर, बग्गे गनिया नू अदिन तेंगा। बग्गे गनिया नू तेंगा संगी बगरो एकासे मनो। एकासे कछनखरनर, मुक मुक्कर नू कछनखरनर होले, यानी औरत औरत नू कत्था मनी होले एकासे कछनखरनर। मुक मुक्कर नू कत्था मनी होले आर एकासे कत्था कछनखरनर, बग्गे गनिया नू तेंगना रई। राँची वालरिन एकासे बअनर, राँचियाय या राँचिस, राँचिस, राँची। एकासे कछनखरनर अबड़र। सी हूँ बरआ लगी एरालदन और ए हूँ बरआ लगी एरालदन। तो मुक मुक्कर नू कत्था मनी होले आर एकासे कत्था कछनखरनर, इदिन बग्गे गनिया नू तेंगना रई। तेरा एकदम कन्फ्यूजन बेसे मेन्ता भी रई और नीम कन्फ्यूज मना हूँ लगदर, लेकिन कोई बात मल्ला, अक्कुन एन तेंगर के इदी कन्फ्यूजन दूर ननोन चिओन। तो एरा संगी बगरो इसन मुक मुक्कर नू कत्था मनी होले आर एकासे कत्था कछनखरनर, बग्गे गनिया नू तेंगना रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ए मनो कालो, है मला, अबड़र एकासे कछनखरनर, राँचियाय, है मला। तो 31 गही ए उतारा मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो, ए मनो कालो। एरालदन सी हूँ बरआ लगी, ए हूँ बरआ लगी और डी हूँ बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, राँची आय। अन्नेम एरदत नाम मुन्द 32 नंबर, बग्गे गनिया एकदन बअनर अदिन तेंगा। बग्गे गनिया एकदन बअनर अदिन तेंगा संगी बगरो, ऑप्शन इसन चिच्चका रई, बग्गे गनिया एकदन बअनर अदिन तेंगा। मंगरस काला लगदस, कुकोय परदा लगी, अड्डो गुट्ठी मेना लगी, या गोला अड्डो। बग्गे गनिया एकदन रई अदिन छटना रई संगी बगरो, छटा। बग्गे गनिया एकदन बअनर अदिन तेंगा। मंगरस काला लगदस, कुकोय परदा लगी, अड्डो गुट्ठी मेना लगी, या गोला अड्डो मेना लगी। विनोद रघुवंशी मल मेना ओंगिस लग्गी। बग्गे गनिया एकदन बअनर अदिन तेंगना रई संगी बगरो, मंगरस काला लगदस, कुकोय परदा लगी, या अड्डो गुट्ठी मेना लगी, या गोला अड्डो मेना लगी। तो अकय दव इबड़ा गही निम्है मानिम उतारा बरचा संगी बगरो, इदी गही मानिम मनो कालो, C मनो कालो, अड्डो गुट्ठी मेना लगी, है मला, इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, C मनो कालो, अड्डो गुट्ठी मेना लगी। अन्नेम एरदत नाम 33 नंबर एरदत संगी बगरो, 32 का C मानिम उतारा रई, 33 नंबर एरदत, ओन्द गनिया एकदन बअनर अदिन तेंगा। ओन्द गनिया एकदन बअनर। विनोद बअदस समझ में नहीं आया सर। अच्छा कोई दिक्कत मा, केरमे केरमे बुझुरई काले। 33 नंबर एरा, ओन्द गनिया एकदन बअनर अदिन तेंगा। ऑप्शन रई, कुक्कोस बेचा लगदस, पेल्लर पाड़ा लगनर, कुक्कोर बेचा लगनर, ख़द्दर बेचा लगनर। तो इसन तेंगना रई ओन्द गनिया। कुक्कोस बेचा लगदस, पेल्लर पाड़ा लगनर। 33 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, तेंगा संगी बगरो। बिपिन कच्छप प्राव नोरे तेम दव उतारा बरआ लगी निंग्है। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ओन्द गनिया एकदन बअनर तो कुक्कोस बेचा लगदस। इदी गही मानिम उतारा मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो निंग्है, A मनो कालो संगी बगरो, कुक्कोस बेचा लगदस, है मला। मुकेश उराँव इन्ना नहरकदस, मानिम अकय दव उतारा रई। अन्नेम गुचा नाम आगे एरदत संगी बगरो, 34 नंबर एरदत नाम गुचा। 34 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी। तेंगा संगी बगरो, कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी। ओन्द, एंड़, मुन्द, नाख़। तो कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी संगी बगरो, तेंगना रई, कमेंट नना की तेंगा। ओन्द, एंड़, मुन्द, नाख़। कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी, कमेंट नन्ना रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी, तो इदी ही मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, ईद एंड़ बरन गही मनी संगी बगरो, कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी, तो ईद मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, एंड़ बरन गही मनो। जे कि मुकेश उराँव एरालदन पूरा कंफर्म रअदस 100%, मुरुक B, B, B टूड़का रअदस। तो कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन गही मनी, तो ईद मनी काली एंड़ बरन गही मनी। तो अकय दव निम्है जमुर गही दव उतारा बनिया। गनिया मने नम्है मनी संगी बगरो वचन, नम एक वचन, बहुवचन बलदत, आदिम मनी काली। चल गुचा आगे एरदत, 35 नंबर एरदत संगी बगरो। अकय इंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग मेन्ता रई, तो काना गे एकसन भी चाड़ दिम मल्ला है मला। नीम एरोर पहले, अख़ोर पहले तब न बचना नू मजा बरना चाहिए, मजा। एन्ने एकासे मनो। चले 35 नंबर एरा। इन्ना हूँ एका घोख लोर चिऊ मधे अरा बरना पीढ़ी तेंगना जोगे रई, अदिन नाम टूड़र जतनर उइय्या ओंगदत, अदिन एन्देर बानर। मतलब इन्ना भी एरा इसन और एक बार मेना, इन्ना हूँ एका घोख लूर चिऊ मधे अरा बरना पीढ़ी तेंगना जोगे रई, अदिन नाम टूड़र जतनर उइय्या ओंगदत, अदिन एन्देर बानर, अदिन नाम एन्देर बोत, कत्थपंडी बोत, बैता कत्था बोत, टूड़का कत्था बोत, या बकपुन बोत। तो अदिन नाम एन्देर बोत संगी बगरो, कमेंट नना की तेंगा। मतलब जे अक्कुन बरना जोगे रई और आलर गे लिए नाम जे अक्कुन टूड़ा टूड़ा उइयो तौर आलर गे अदिन नाम एन्देर बोत। बैता कत्था बोत, टूड़का कत्था बोत, बकपुन बोत या कत्थपंडी बोत अदिन। एन्देर बोत कमेंट नना संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जे बरना जोगे रई, अदिन नाम अक्कुन टूड़ा टूड़ा उइयोत, अदिन नाम बोत कत्थपंडी बोत, अदिन नाम एन्देर बोत, कत्थपंडी बोत संगी बगरो। कोई बात मा, मल ई मेन्ता करे गुजरकचकर हने बल्ला लक्कर, लेकिन अब अक्कुन गुजरकर केरकर, तो अब अख़ना कना रई संगी बगरो, नाम अदिन एन्देर बोत, कत्थपंडी बोत, है मला। मुकेश उराँव बअर कता C मनो होता, C मल मनो कालो, टूड़का कत्था, अन्ने तो लग्गल गे मेना गे, अन्ने मनो एकदम अन्ने लग्गल गे। लेकिन इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है, A मनो कालो, कत्थपंडी मनो कालो ही। अन्नेम 36 नंबर गुचा नाम मेन्ता एरदत, कुँड़ुख़ नू कत्था एवंदा बरन गही मनी, कुँड़ुख़ नू कत्था एवंदा बरन गही मनी, कमेंट नना संगी बगरो। कत्था यानी इसन दिम बआ ओंगदर नीम बक। कुँड़ुख़ नू कत्था यानी बक दिम बआ ओंगदर नीम। कुँड़ुख़ नू कत्था एवंदा बरन गही मनी, मून्द, नाक, एंड़, पंचे। जे एन बक कै प्रकार गही मनी, अदिन कै बर तिंगकन चिकन संगी बगरो। तो इदी गही अक्कुन उतारा होरमर दव कमेंट नना, दव, मलदव मला, दव। तो अकय दव, निम्है जमोर गही एकदम मानिम उतारा बरचा संगी बगरो, कुँड़ुख़ नू कत्था। अगर कत्था दिम रअना होले कंफ्यूज मनोर पाकेन, लेकिन फिर भी एरा संगी बगरो, इसन कत्था चिचिचकन यानी अब बुझुरकी काल के एन्ने भी मेन्ता मेना ओंगे, है मला। कुँड़ुख़ नू बक मल बअर की कत्था हूँ बआ ओंगे, कि कुँड़ुख़ नू कत्था एवंदा बरन गही मनी, तो ईद नम्है मनी काली एंड़ बरन गही, है मला। एन्ने कंफ्यूजन मेन्ता नू मल्ला बन्ना। अन्नेम नाम 37 नंबर एरदत गुचा। एरा एका बग्गे इंटरेस्टिंग क्वेश्चन रई। डॉक्टर नारायण उराँवस गही एकदा पद्दा हिकी तेंगा। डॉक्टर नारायण उराँवस गही एकदा पद्दा हिकी संगी बगरो तेंगा। सैंदा, सिसई, सियांग, पंडरानी। सैंदा, सिसई, सियांग, पंडरानी। डॉक्टर नारायण उराँवस गही एकदा पद्दा हिकी तेंगा संगी बगरो। सैंदा, सिसई, सियांग, पंडरानी। मुरुक धरी सेब्बा मेन्ता रई संगी बगरो, ने कुँड़ुख़ बचदर अबड़र गे तो मजा चिल बरई होते। है मला, एबड़ा होरमी सेब्बा मेन्ता रई। कुँड़ुख़ नू डॉक्टर नारायण उराँवस गही एकदा पद्दा हिकी तेंगा संगी बगरो, तो एकदम उतारा तो पूरा स्पीड बरना चाहिए। तो डॉक्टर नारायण उराँवस गही एकदा पद्दा हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो सैंदा, जे कि नीम एन्ने भी एरदर की नामे टूड़चका रअत रई, असन भी लिखचका रअत रई, डॉक्टर नारायण उराँव सैंदा, एन्ने टूड़चका रअत रई, ई गेच्छा पूरा टूड़चका रअत रई, है मला। तो एकदा पद्दा तली, तो ई तली सैंदा पद्दा तली, जे कि निम्है जमोर गही दव उतारा बरचा, ने ने कमेंट नंजकर अबड़र गही। अब 38 नंबर एरा संगी बगरो, तोलोंग सिक्की गही खुड़ुस ने तलदस अदिन तेंगा। तोलोंग सिक्की गही खुड़ुस बगरो अदिन तेंगना रई। ऑप्शन रई डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर नारायण उराँव और डॉक्टर नारायण भगत। सिसई, सिसई मल मनो, सैंदा मनो। संजय तिर्की C, C एकदम पूरा लौचका रअदस। तो तोलोंग सिक्की गही गड़ूस ने तलदस अदिन तेंगा संगी बगरो, 38 गही C बरआ लगी रअदन। डॉक्टर नारायण उराँव। अकय दव डॉक्टर नारायण उराँवस गही एका पद्दा रहचा इत्तो सैंदा, तो गड़ूस ने तलदस अदिन तेंगा। तो एरा संगी बगरो इसन भी चिचकी रई गड़ूस। इसन एरा किय्या गड़ूस, टूड़ूस करे गड़ूस। तो अदिन नमा गे बुझुरना कना रई, है मला, गड़ूस ने तलदस। मा के फिर इन्ने गड़ूस बाचस चिच्चर, उसके बाद नाम भटंगरोत कालत अन्ने मल्ला। तो तोलोंग सिक्की गही गड़ूस ने तलदस, तो डॉक्टर नारायण उराँवस। अब इसन भी एरा संगी बगर एकासे कन्फ्यूजन लेखा रई, डॉक्टर नारायण उराँव और डॉक्टर नारायण भगत। तो कन्फ्यूजन मला संगी बगरो, तोलोंग सिक्की गही गड़ूस ने तलदस, तो डॉक्टर नारायण उराँवस तलदस। अन्नेम एरा संगी बगरो, इसन रई 39 नंबर, आ दीर्घ उ, ऊ, एन्नेम बई ती उरखी अदिन एन्देर बअनर संगी बगरो, बअनर, बक बअनर, लय बअनर, हाहस बअनर, कि कत्था बअनर। एरा एकासे मेंजकी रई से, एकासे घुमाय फिराय के मेंजकी रई संगी बगरो, मेन्ता, आ, ह्रस्व दीर्घ उ, ऊ, एन्नेम बई ती उरखी अदिन एन्देर बअनर। तो अदिन एन्देर बअनर संगी बगरो, कमेंट नना की तेंगा। 38 का B। 38 गही B मल मनो, 38 गही C मनो, डॉक्टर नारायण उराँव। और अक्कुन 39 गही उतारा बरआ लगी एरालदन एन C, हाहस। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो निम्है, इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, हाहस बअनर अदिन, है मला। एकदम कन्फ्यूजन मल्ला मन्ना संगी बगरो, और एकदम अकय दव निम्है एकदम प्रैक्टिस, एकदम मानिम एकदम मुकेश C एकदम 100% बअर हेलरकदस एकदम दव, है मला, एकदम निम्है मानिम एकदम वो दव निम्है तैयारी रई संगी बगरो। C बअर हेलरकदस, मानिम उतारा रई C। गुचा नाम 40 नंबर मेन्ता एरदत, कुँड़ुख़ भाखा हूँ लूरगरियर लिपि ओथरर अदी गही एन्देर नामे रई। तेंगा संगी बगरो 40 नंबर, कुँड़ुख़ भाखा गे हूँ लूरगरियर लिपि ओथरर अदी गही एन्देर नामे रई संगी बगरो तेंगा। ऑप्शन रई ओलचिकी, देवनागरी, तोलोंग सिक्की, रोमन लिपि। 39 का C, एकदम मानिम उतारा रई। सुनीता कुजूर 40 की C बअर हेलरकी रई। पूनम तिर्की C, Sanjay C, Malti C, C, Pramod Oraon C, Saroj C। अकय दव 40 की नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, अलमोन कुजूर तोलोंग सिक्की। एकदम मानिम उतारा रई, C इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जे निम्है जमोर गही दव उतारा बरचा। संदीप उराँव A बआलदस, A मल मनो कालो, 40 का C। अन्नेम 41 एरदत, नन्ना कत्था लेखा कुँड़ुख़ नू हूँ आलर ही बई ती एन्दरा उरखी। तेंगा संगी बगरो, C मनो सर। हाँ, C दिम गा रई तो इदी गही। तोलोंग सिक्की। चले, नन्ना कत्था लेखा कुँड़ुख़ नू हूँ आलर ही बई ती एन्दरा उरखी। हाहस उरखी, लय उरखी, बक उरखी कि कत्था उरखी। तेंगा संगी बगरो 41 की मानिम उतारा एन्दरा मनो कालो। 41 की मानिम उतारा एन्दरा मनो कालो। नन्ना कत्था लेखा कुँड़ुख़ नू हूँ आलर ही बई ती एन्दरा उरखी। हाहस, लय, बक, कत्था। 41 गही A, D बरआ लगी, C हूँ बरआ लगी, यानी चारो उतारा बरआ लगी। कोई बात मा संगी बगरो, इन्ना के बाद ते निम्है जमोर गही ओन्टम उतारा मन्ना चाहिए, और एन तेंगा चाहर करदन। नन्ना कत्था लेखा कुँड़ुख़ नू हूँ आलर गही बई ती एन्दरा उरखी, तो अदी गही आलर गही बई ती एन्दरा उरखी, हाहस उरखी, है मला, एन्दरा उरखी, हाहस। अन्नेम नाम गुचा एरदत, 42 नंबर एरदत। गोट्टा बक मलता बक पुन नुम ताल इत्ती अरगी, ई ताल गही एतना अरगना एन्देर बानर। तेंगा। ए उतारा लगी 41 गही दव रई, दव, अकय दव। गोट्टा बक मलता बक पुन नुम ताल इत्ती अरगी, ई ताल गही एतना अरगना एन्देर बानर। लय बानर, बक बानर, हाहस बानर, कि कत्था बानर। तो 42 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट ना। समझ नू मला बरचा। गोट्टा बक मलता बक पुन नुम ताल इत्ती अरगी, मतलब ताल यानी कत्था रई आद इत्ती अरगी बई अइय्यम बेची, इदी गही एतना अरगना एन्दरा बानर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, निम्है जमोर गही दव उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, तो इदिन एन्दरा बानर, लय बानर संगी बगरो, लय बानर, है मला। निम्है जमोर गही दव उतारा बरचकी रई अकय दव। अन्नेम एरा नाम 43 नंबर इन्ना मेन्ता एरदत संगी बगरो, करचका बक गही एवंदा डाँड़ा मनी। तेंगा संगी बगरो कमेंट ना की करचका बक गही एवंदा डाँड़ा मनी, अदिन कमेंट ना की तेंगा संगी बगरो। करचका बक गही एवंदा डाँड़ा मनी, अदिन कमेंट ना की तेंगा। ओन्द, मून्द, नाख, पंचे। करचका बक गही एवंदा डाँड़ा मनो कालो संगी बगरो कमेंट ना की तेंगा। करचका बक गही एवंदा डाँड़ा मनो कालो, एन सोचा घोखा हेलरकदन करचका बक मने एन्दरा मने अदिन नीम बल्ला हेलरकदर होते, करचका बक यानी अबयाय। अबयाय बक गही एवंदा डाँड़ा मनी संगी बगरो अदिन तेंगना रई कमेंट ना की, है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, करचका बक गही एवंदा डाँड़ा मनी काली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगरो, ईद एवंदा बरन गही मनी, मून्द बरन गही मनी, है मला। ईद एवंदा बरन गही मनी, मून्द बरन गही मनी। अन्नेम 44 नंबर एरा, हायकट तुनु करचका बक गही बक पुन एकदा हिकी तेंगा। हायकट तुनु करचका बक गही बक पुन एकदा हिकी तेंगा संगी बगरो। हायकट यानी और ऑप्शन रई इसन एरा, हर अयो नीन एका बारी बरचकी। और ऑप्शन रई एरा संगी बगरो, मंडी और ओनोय पहकन या सोमरस बचदस अरा मंगरस बेचदस, एन्दरा बिच्चकी रई अदिन नुम चिआ। 44 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो तेंगा कमेंट ना की। 43 गही अक्कुन उतारा बरआ लगी संगी बगरो, 43 का B, अकय दव रई। 44 का A, 44 गही A बरआ हेलरकी रई। तो हायकट तुनु करचका बक गही बक पुन एकदा हिकी तेंगा रो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, हर अयो नीन एका बारी बरचकी, इय्यम हायकट मना लगनर, यानी आश्चर्यचकित मना हेलरकनर, है मला। अन्नेम नंबर एरा, जोरन तुनु करचका बक गही एवंदा खंधा मनी तेंगा। जोरन तुनु करचका बक गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। मून्द, एंड़, नाख, पंचे। मून्द, एंड़, नाख, पंचे। तो जोरन तुनु करचका बक गही एवंदा डाँड़ा मनी संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो 7। है मला, जोरन तुनु करचका बग्गे ही एवंदा खंधा मनी, तो इदी मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, 7 मनो कालो। है मला, 45 गही मानिम उतारा मनो कालो, B, 7। अन्नेम नाम 46 नंबर एरदत गुचा। 45 नंबर एकटे एरा संगी बगरो, 45 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, है मला, A मनो कालो, मूंद मनो कालो, है मला। इदी गही डाँड़ा एवंदा मनी काली, मूंद मनी काली तीन गो, जेके एंग्है करे हूँ मिस्टेक मंजा केरकी रहचा अक्कुन। चले गुचा 46 नंबर एरदत, 46 नंबर एरदत, हाइकट तुनु करचका बक, यानी विस्मय बोधक अव्यय कमआ गे एकदा बकबुन गही सहाड़ा ती कमनर। हाइकट तुनु करचका बक, यानी विस्मयादि बोधक अव्यय कमआ गे एकदा बकबुन गही सहाड़ा ती कमनर। पहें पहकन, ओह अउ, और अरा, मलतो मलता। तो 46 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट ना। 46 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। B बरआ लगी एरा हेलरकदन। कमनर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, ओह अउ। इदी गही मानिम उतारा मनो कालो, यानी हाइकट, यानी अचानक, ओह अउ एन्ने में से। अन्नेम 47 नंबर गुचा एरदत, जोरन तुनु करचका बक, यानी समुच्चय बोधक अव्यय एकदन बकपुन बानर, यानी इया एका जोरन तुनु करचका बक एकदा तली अदिन तेंगा। जतरा सेंदरा, आलासिन, एड़पन, अड्डोन। एन्दरा मनो कालो। जोरन तुनु करचका बक, जतरा सेंदरा, आलासिन, एड़पन, अड्डोन। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट ना। 47 नंबर गही। तो इद आके एकदम सेब्बा मेन्ता रहचा संगी बगरो। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो। ओन्टा संगिस बअर कादस कि करचका बक एन्दरा मनी सर, एन्ने बअर कादस, करचका बक यानी इदी गही मनी अव्यय। इदी गही माने मनी अव्यय, जे कि नमा गे पढ़ना रहचा। तो इदिन नाम एकासे नाम हनी, मतलब एन्ने ना कि तेंगा भी सकदत, तिखड़ा के तेंगा सकदत, बआ ओंगदत कि एका बक मेद गनिया आल अरा नन्तु ती मल बदलारी अदिन नाम करचका बक बअदत। है मला, इबड़द मल बदलारी, मतलब जे रात रई से रात रई दिम। तो ई 47 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जोरन तुनु बक तेंगना रहचा, यानी अव्यय तेंगना रहचा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, जतरा सेंदरा इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 48 नंबर एरदत संगी बगरो, और इन्ना ता लास्ट नम्है ईद रई। मलता तुनु यानी विकल्प सूचक बकपुन एकदा बक ती कमआ गे सहाड़ा होना तेंगा। मलता तुनु यानी बकपुन एकदा बक ती कमआ गे सहाड़ा होना संगी बगरो तेंगा। मलता तुनु ऑप्शन रई और, पहकन, मलतो, दरा। तो 48 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट ना। मलता तो नू यानी विकल्प सूचक अलमोर कुजुरस तरा यानी गुमला तरा चेंप बरआ हेलरकी रई, उसे अन्ने मनी नंजकी रई बदाली पहें। इतरा माखम बरचकी रई लातेहार तरा। और अक्कुन पूरा केरना केरना लग्गा हेलरकी रई। 48 का B, Bipin कच्छप, मानिम। तो 48 गही मानिम उतारा मनो संगी बगरो, B मनो कालो, है मला, इदिक मानिम उतारा मनो कालो B। मलता तो नू विकल्प सूचक बकपुन एकदा बक्ती कमआ गे सहारा मनी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो B। अन्नेम 49 नंबर एरदत, खाड़ऊ तो नू, खाड़ऊ तो नू यानी विभाजक बकपुन कमआ गे एकदा बक्ती सहारा होनर। एकदा बक्ती सहारा होनर विभाजक नना गे। तो 49 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना की तेंगा। 49 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना की तेंगा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही संगी विभाजक यानी जुदा, जुदा जैसा बाचा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगरो, मलतो मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, C मनो कालो, मलतो। अन्नेम 50 नंबर एरदत संगी, जोड़न तो नू यानी योजक कमआ गे एकदा बकपुन्ती मनो। तो जोड़न तो नू एकदा मनो कालो, तो इदी ही मनो कालो संगी बगरो, B मनो कालो अरा, जे निम्है जमुर गही एकदम मानिम उतारा रई, अलमोन कुजुरस भी 100% रअदस। उतारा नंजकादस 50 गही B, और बिपिन भी मानिम उतारा रई, मालती कुमारी C बआ हेलरकी रई, B, और सुनीता कुजूर 50 गही B बआ हेलरकी, तो मानिम उतारा रई। और इन्ना ता लास्ट मेन्ता एरा संगी बगरो 51 नंबर, जोरन तो नू करचका बक नू एकदा बकपुनन बअनर, तेंगा, जोरन तो नू करचका बक नू एकदा बकपुनन बओर। ऑप्शन रई एड़ा टोंका नू मेना मोखा लगी, कर्मी अरा जतरी बोंगा लगनर, कर्मस एरा लगदस, और चिगला बोंगा लगी। 51 का B, B उतारा बरआ लगी एरा हेकदन संगी बगरो निम्है। होरमर कमेंट नना, जोरन तो नू करचका बक नू। 51 की B, B बरआ लगी एरा हेकदन। तो जोरन तो नू करचका बक नू एन्दरा रई, तो B। अकय दव निम्है एकदम जमुर गही एकदम मानिम उतारा बरचा संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो B, जे कि एकदम राइट आंसर बरचा, एकदम होरमर गही लास्ट गूटी एकदम मानिम उतारा बरचा, अरा अकय खुसमारका लेखा लग्गे जिया नू, है मला। और इन्ना ता मेन्ता नम्है इसानुम मुंजरा केरा संगी बगरो, और निम्है मानिम उतारा बरते रहचा, और इन्ना ता मेन्ता मुंजरा केरा। इन्ना ता क्लास एकासे लग्गिया, कमेंट नना की तेंगके संगी बगरो, और नम्है टेलीग्राम ग्रुप रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल करके, अइय्या ज्वाइन मनके कालके, उसके बाद व्हाट्सएप ग्रुप भी एन्नेम रई कुँड़ुख़ एजुकेशन करके, अइते कुना लिंक शेयर नंजका रई, अइय्या ज्वाइन मनके कालके, और अइय्या नीम डिस्कस ननके संगी बगरो, एन्दराम एन्दराम भी डिस्कस नना संकदर, निम्है डाउट गुट्ठी रओ अदिन। और इन्ना ता क्लास मुंजरा, भले निमन 1.5 घंटा नू तिंकन संगी बगरो, मगर ई क्वेश्चन नू एंगा कमआ गे 4 घंटा लग्गिया है मला। तो एन्दराम भी नलख नू मेहनत नना गे लग्गी, बिना मेहनत नंजकम एन्दरा हूँ मल मनी संगी बगरो। सुनीता कुजूर बआ लगी सर बुक नहीं मिल रहा है, तो एन बओन कि राँची ती ख़क्खरो कालो और फिर लोहरदगन भी एक दू गुसन ख़क्खरी, बग्गे मल ख़क्खरी। लोहरदगा नू बरवा टोली चौक रई, असन ख़क्खरी काली पुथी, या तो असन जे मेन दू तीन गो दुकान रई, आ दुकान नू ख़क्खरी काली, या तो फिर असन हूँ मल ख़क्खरी होले राँची नू झारखंड झरोखा रई असन ख़क्खरो, या तो फिर ओन्टा शहीद चौक रई, अत्तरा भी मुरुख पुथी ख़क्खरी है मला। बिपिन कच्छप बआलस इन्ना ता क्लास अकय दव लग्गिया साहेब, दव सर। तो अत्तरा पुथी ख़क्खरो कालो। मुकेश उराँव बआलदस तनी फर्स्ट बजता के ट्यूशन लेट मनी काली। तो जा बग्गे फर्स्ट बजताना की चूट नंजकन ता बग्गे नन्ताचकन दिम और स्पीड एंगा गे लग्गी ढेरे स्पीडेम तेंगदन पहें। और अलमोन कुजूरस बआलस गुमला नू मल ख़क्खरा दव सर। तो गुमला नू मल ख़क्खरा तो गुमला नू रअदर तो असन अमके बेद्दा कहे कि अलमोन कुजूरस सगरो अत्तरा चप्पा चप्पा छान लवचे चिच्चस अत्तरा पुथी मल ख़क्खरा। तो नीम लोहरदगा नू बेद्दके बरवा टोली चौक गुसन, या तो फिर अगर गेच्छा काला ओंगोर होले राँची नू झारखंड झरोखा अइय्या काला गे बेद्दके, या फिर असन शहीद चौक रई मला, अत्तरा मुरुख धरी पुथी बीसरी। अत्तरा ख़क्खरना कना चाहिए, एक गुसन मा बीसरी असन तो 20 गुसन बीसरी। तो बिपिन कच्छप राँची नू भी चप्पा चप्पा छान लवचे चिच्चस का अजनी एरा हेलरदन, जे बआ हेलरदस कि राँची नू भी पुथी मल ख़क्खरा लगी। तो मल भी ख़क्खरा लगी होते नम्है पुथी बग्गे मल रहचका जुग्गे, अक्कुन जे नम्है जेएसएससी सीजीएल गही भी उरखिया केरकी वैकेंसी, तो होरमर जमोर हिंदियर ले होचियर होते, और पुथी मुंजरा केरा होते, अब डिमांड ननोर, ऑर्डर ननोर, उसके बाद बरओ, उसके बाद मतलब ख़क्खरो। तो अदी चड्डे भी दिक्कत मना लगी। तो एरा नीम एकासेम भी निमा गे एन ग्रुप कमचकन चिचका रअदन, अइय्या डिस्कशन नना, शेयर नना, एन्दरा बचा, अइय्या एन्दरा डाउट मनी अदिन मेना, और फिर अन्नु हूँ मा मनी होले फिर एन अदी गही रिप्लाई चिओन दिम। है मला। ग्रुप एन्देर गे कमचकन चिचका रअदन ताकि नीम ओन गुस्ता मा, अक्कुन नम्है कुँड़ुख़ एजुकेशन चैनल ग्रुप नू 200 आलत रअदत। 200 आलत नू नीम 200 पुना पुना अड्डा गुस्ता रअदर। होरमर अपन अपन एन्दरा मला एन्दरा दुख तो तेंगा सकदर मा, शेयर नना सकदर मला। बेर नू हूँ, बेर एकतरा मनी। तो ठीक अन्ते संगी बगरो, अब नेला ता 50 गो मेन्ता के लिए तैयार रखे नीम, और निम्है तैयारी अकय दव रई संगी बगरो एरा हेलरदन। कुँड़ुख़ पुथी ओ बेड़ो नू हूँ मल ख़क्खरा। हाँ, बेड़ो नू भी मल ख़क्खरा और राँची नू भी। तो जाहिर सी बात रई, बआ हेलरदन मा, अक्कुन पुथी एन खुदे एन एरा केरका रहचकन मला, तो जे नम्है पुथी रहचा, हिंदी व्याकरण गुट्ठी रहचा मला, तो आद खाली एन बाचका रहचकन कि भैया आपके पास अभी कितना ये बुक मिलेगा, एन्ने बारे भी मेंजका रहचकन। तो आस बाचका रहचस कि ज़्यादा नहीं है, तीन चार पीस है, एन्ने खाली बाबा तिंगका रहचस। एन कय गो दुकान नू मेंजकन मला, असन बग्गे पुथी रअम रहचा, तीन चार पीस, एसकानुम 10 पीस ई बग्गे रहचा, अदी ती बग्गे मल रहचा। तो अदी चलते हूँ मल ख़क्खरा लगी। और ईद ख़क्खरो मा ख़क्खरो से अन्ने बात भी मल्ला, अक्कुन अबड़र आलर ईरियर की इदी गे अक्कुन मांग बग्गे मना लगी, तो अबड़र एन्देर नू और असन डिमांड लो और उसके बाद फिर अस्ते कुना स्टॉक ती बरओ। मल ख़क्खरो से अन्ने मल्ला, तब तक ले एकाद हरलेम बचते रआ, ग्रुप नू डिस्कस नना और होरमर गने दव कुना बचा और इया बढ़िया से बढ़िया नंबर ओन्दना गही चिहुट नन्ना रई होरमर गे। गुचा अन्ती इन्ना होरमारिन दव उल्ला एक बार बअदन जमोरिन जोहार।